सन आ गंजिया पर के पहन के बनत ओकनी के लगे ना जाइन तो कनिए खानी रहुआ बनेम का ओकनी खानी का करे बनला के लोग कहता जे तोहार वीडियोवा नु अश्लील बा हम वीडियो अश्लील बा साल अश्लील नहीं के दिन हमरा अश्लील नहीं के अश्लील नहीं के ओइ देखो हई देखा हई देखा यही बतावा ये लोग के धमकी देखा हई देखा ये लोग से पूछल जाता रोकल जाता कि तोहनी सुधर जा लगन काहे नाम डुबावत लगन भोजपुरी के हई देखा ये टटूट देखा धक्का देता माने का चीज खराब तारा लागता का निकल जाता तो लोगनी के सब चिरचिरी धरता का चीज खराब लागता साया ब्लाउज के देखावता मर्द लोग देखावता कि औरत लोग देखावता मर्द लोग मेरा लोग संग और मर्द लोग के अश्लील ड्रेस देखले बाड़ू बतावा चांदनी बतावा मर्द लोग अश्लील ड्रेस नहीं के बाकी अश्लील हरकत कल तो देखले बानी कहां अश्लील हरकत करता लोग महिला लोग तो सब चीज दिखा देता लोग मेरा लोग अपना जाति ना पकड़ के जाति ना कर थाती कह देता लोग वीडियो में हमनी तनका सुपेट मेरा लोग तो पकड़ते नु बालो मेरा लोग तो देखावता लोग तो हमर वीडियो अश्लील हो गइल तनका पेट ब्लाउज का करता लोग पूरा पर कब्जा सोशल मीडिया पर करे के चाहता लोग हैं तो का सब लोग एतिया हमरे पर लिया हम का माने का करबू तू उहे कर्म करबू तो हम काहे काम करें तनका काहे देखावता अश्लील वीडियो हो गइल काहे होंगे कि गाना पर रील बनाओ बनाए मो गाना पर वही गाना पर बनाए रील गाना केंगा गावा तो काहे गाना सुने हां गाना सुनाबो ठीक बा तंगा पोजो मारा तंगा लोगवा देख के अपना कमेंट करे मारा पोज जा तारा लंदन मारा दंदन वाला मारा देखी तू ता लंदन आवा मारा दंदन अब बताओ भाई लोग देखा का दंदन मारे के बा का दंदन मारे के बा खाए के बा खाना खाए तो हेंगा खाला लो हां तो ई कौन खवाइयो ई कवना देश के लोग खाला मारा दंद तक ऐसे मन के गाना नु बाटे ई कौन आदमी खाला ये गाना नु गावल बा माने खाने पर नु पर तो काहे के चाहिए हेंगा नु हेंगा दंदन कहे के चाहिए तो हेंगा दंदन होता सीधा जब हेंगा कदम तो लोग कहां से देखी घंटा में से देखी ना देखी तोहरो मालूम भाई हां केहू हमरा के रोके वाला नहीं के जब हमर पति बड़ा नु सही त केहू करो गम नहीं के पति कहल की बनाओ हां अपना पति का हिम्मत से चले नहीं रोता कहल बड़ा कि तू केहू के बनाओ अपना पति का हिम्मत से चले नहीं कहूं माने उ कहल बड़ा बनाओ उ कहले बनी तू बनाओ जैसा मन गौसन वीडियो बना माने कोनो लाज शरम नहीं के डेढ़े लाख जरूरत नहीं के कबो ना डराए कबो ना केहू से ना केकरो साथ तक लेने के तो परमिशन मिल गए हां परमिशन पति दे दे पति परमिशन दे दे उड़ा दो बा तू जेगा वीडियो बना के आगे निकल फॉलोअर ले लो के बा ले पूरा फॉलोअर ले लो के बा हां बाकी रोवा लोग जेगा कोई हमने वीडियो बना के डांस करके बनाई हंस के बनाई जाए गीत गा के बनाई सब तरह वीडियो बनाई हां सब गर्दा उड़ावे के गर्दा हां जेगा चाहिए लोग ओंगे गर्दा उड़ा दे हां अभी तो उड़ते बाकी ना वीडियो में काम होला अभी का उड़ता है ऐसे आगे आगे उड़ी हां जितना गाना सब पर बनी हल्का मची हां सब सोशल मीडिया के न्यूज़ पर चली खराब गीत वो सही गीत वो सब पर वीडियो बनी सब खराब पर बनी हर एक गाना पर बना अरे भाई बा सोच देखी कितना उच्चम कोई मतलब ना रहे खराबो वीडियो पर बनी चाबस देखी गाना से हमरा कोई मतलब ना रहेला देह पर रहुआ सही रही सब सही बा गाना से कोई खराब ना हो जाला जब गाना वो लाइक बा हिंदी गाना बाटे आ ओकरा का सीन ऐसा ऐसा देख के गावत तारी सन बनावत तारी सन जो वो ना सा जाता माने औरत के तनी दायरा में रहे के चाहिए औरत लोग के तनी लाज शर्म करे के चाहिए ना सोचनी हम कहनी गाना कैसन हो बाकी रह ओ लाइक रिएक्शन ना देवे लाज ना लगला अपने के कैमरा पर देखावत नहीं कितना लोग देखता है तो शर्म नहीं करे के हां कबो ना चलो चैनल के नाम बताओ अब हमारे चैनल का नाम बा चांदनी देवी यूट्यूब चैनल है फेसबुक चैनल बा कृष्णा कुमार राज।